उठ वेरी उठार वेरी वेरी थिड़म ॾेर चथों वेरी वाव थियो जिन लचा पनुआ पेर पंजूं वेरी सिज थियो जिन उलही की अवेर छो वेरी छपर थियो जिन सवां कया न सेर सतों वेरी चंड थियो खिड़ियो न वॾी वेर वाहिरे जी वीर छुलूं करियां छपरें मुंहिंजा वेरी हिकिड़ा उठ ॿिया जत टिया ॾेर थिया ऐं चोथों वेरी वाचूड़ो थियो जंहिं पुनुअ जा पेर दज़ सां लटिया ऐं पंजूं वेरी सिज थियो जलण में देरि कई ऐं चऊं वेरी पहाड़ थियो जे पंहिंजा लंघ ऐं पेचरा सवां सिधा न ॿियारिया सतों वेरी चंड थियो जो साजरी न उभरियो ऐं संजा जो पखियुनि जे आखिरे ॾांहुं वर्ण वेल जबल मां छो मां सटूं ॾींदी थी वञा ससी जूं सहेलियूं मेड़ करे केस सम्झाइनि थियूं चवनि थियूं त सफ़र दोज़ख जी बात ही केची तोखे साण न ॾींदा हा सफ़र दोज़ख जी बात ही केची तोखे साण न ॾींदा जो तुंहिंजी नीअ में दोई आहे ससी जो अंग अज़ल खां पुनुअ सां लिखियलु हो जंहिंजो जो इंसान जंहिं बि शइ जी तलब रखे थो उन लाइ जफ़ा थो करे सो नेठि उनखे वञो हासिल करे इन करे ससी खे बि इहा ई आस आहे त पुनुअ सां नेठि वञी मिलंदीसि पुनुअ खां सवाइ हिन लाइ निसोरी हूंदा आहे जिते पाण में गुजूं मसलतूं करे जत पाण में गुजूं मसलतूं करे हलिया विया जिन घसनि ते धोक बि दहिलचो वञनि उतां ससी सत्या रखी काईंदी थी वञे कुण था पलाणी नोठीअ जो बाखरा पारेसियूं पाण में ॾेर ॾिहाणे ॾीन हो त पुनूं था नीन बारोची ॿोली कयो जथज वञण जी था कनि उभ पेरा बीठा उभा खड़ा आहिनि ॾेर हर रोज़ पाण में फारसी ऐं ॻुझी ॿोलीअ में मसलतूं पिया कनि पाण में बरोचकी ॿोली ऐं बलोची ॿोली ॻाल्हाए हो त पुनूं पाण सां वठियो था वञनि भिनी था भरीन साथियुनि संड हथनि में लेडनि जो लतीफ़ चए मूंखे मंझि न ॾीन हो त पुनूं था नीन आसोईअ जो आजिको भिनी था भरीन साथियुनि संड हथनि में लेडनि जो लतीफ़ चए मूंखे मंझि न ॾीन हो त पुनूं था नीन आसूईअ जो आजिको साथी असर जो पाणी था भरीन हथनि में सांदारियूं अथनि ऐं मूंखे उठनि जो को अंत बि नथा ॾीन हिन मूड़ल जो आसरो हो त पुनूं पाण सां वठियो था वञनि